महाराज की जय। तपोनिधि तपस्वी रामराव महाराज की जय। याडी जगदंबा देवी की जय। गुरु प्रेम सिंह महाराज की जय। हा, उचित कथे पर भेटिये मर्यामा। हा, उचित कथे पर भेटिये, उचित। ए उचित कथे पर भेटिये मर्यामा। ए उचित कथे पर बोल, बोला। ईश्वरेमा मोठो। ए बाबा। साधु संतेरे तेरे हिरदेमा बेटो। ए बाबा। उचित कथे पर भेटिये मर्यामा, उचित कथे पर भेटिया। ए उचित कथे पर भेटिये मर्यामा। ए उचित कथे पर बोल भाई बोल। आसो पाडी याडी हुकार। आज भूमी जो कोणी मर्यामाच। अच्छा, अच्छा। ऊ ब्रह्मेन दिनी जन्म। वा। ऊ विष्णून दिनी। दिनी। महादेवेन दिनी। दिनी। आणि ये बेटीच मारी याडी। वा, वा। ये सदा आपण सारी विश्वेनी ये दुकुंदीच आपण पैदा व्हाचा। वा, वा। जे बेटीच नी। हा। वो दुकुंदीच पैदा व्हाचा। हा, वा। न्यारी न्यारी कहे न्यारी रत्नों की खान। हा, जिस न्यारी से जन्मे राम कृष्ण हनुमान। इस न्यारी से पैदा हुए ब्रह्मा विष्णु। हा। वजी राम लक्ष्मण वजी हनुमान। वा, वा। पछ धने नारीन। नारी धन्य वो नारीन। वा, वा। धन्य वोरे उपकारेन। वा। हा? वोरो उपकार फिटे नी फी। टेनी। अरे जगते पर भेटिये मर्यामा। भाई धर्मा राठोड, ये हमारे याडी समधी सदा आज बापूरे आनंदेमा आनंदाची टोळी। वो 11 रुपया देतो। बळीराम थावरा राठोड कोनी? हा। ओरे समसा हमारे बळीराम थावरा राठोड आनंदाची डोळे आनंद भरीन। वा वा। आज दनज आनंदेरो छ। अच्छा, अच्छा। जत नंगारा। हा, वत। जत अंगारा। वत भंडारा। वत भंडारा, हा। वा वा। वत आनंद रे। हा। तो हमारे बळीराम थावरा राठोड ओरे समधी 21 रुपया देणगी आवत, देणगी बद्दल धन्यवाद। हा। प्रेम सिंगे हरी गोविंद। राम राम। प्रेम सिंगे हरी गोविंद। राम राम। हा, आज रे आनंदेमा पवार सर, रेवाळो भुनी तांडा, भुनी फाटा। हा, वो हमारे भुनी फाटा। वायवाड़ी फाटा। तो हमारे भुणी फाटारे सरी संस्था। आजी मायवाडी फाटा। आवोन भुणी फाटा केरे लखमेले छे। हा। खास मासी याडी काय को भुणी फाटा छे। छे, छे, सगी याडी मायवाडी फाटा। सगी याडी? मायवाडी फाटा। भुणी फाटा मासी याडी छे। हा। काई बी केत पण मायवाडी फाटा वो तो। हा। ठराविक छे। छे, छे। हा, प्रेम सिंहेश्वरी को वीर धुंडेती मळेनी काई को? का मळेनी? का? जगाच्या हिता। ऐसे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। अरे जगेर हिते सारू। हा। स्वतः बाल बचान छोड दिनो। वा रे वा, केन कळरोच महाराज? हा? केन कळरोच? हा महाराज खाली कामे पुरता छा। हा। नामे पुरता छा। हा बा। भजने पुरता छा। हा। काई काई महाराज तो खिसे पुरता छा, काई काई वो मुकाबला पुरता छा। हा बा। पण कल मनुष्य आब मरो। हा बा। कल मनुष्य आब मरो। हा। पल में परळे को तो बोरिया कब समाय। वा, वा। स्वामी विवेकानंद गुजरात रेवाळो। वा, कन्याकुमारी चलो। कन्याकुमारी पूजवो। वा। तो लारे काळे माई बी हिमालयती कन्याकुमारीन। हा, पायदळ काढो। पायदळ स्वामी विवेकानंद काढो। वा, वा। पण ये बी। हा। कलियुगरे माई प्रेमसिंग महाराज। वा रे वा। वो कोतापल्ली दळ काढो। कोतापल्ली पोहरा देवी दळ काढो। हा। हा। तो ए जगेर हिते सारू। वा। जे जागृत करत है। हा। ओर पग पकडे तो कमी। वा, वा। जे बापेन धोके तो बी कमी। कमी छा। हा, ओर प्रेम सिंहेसरी को वीरा धुंडेती मळेनी काई को। ए बावले सरी को वीर धुंडेती लाभे काई को। वा, वा, वा। ए बाबा। बोल, बोल। जेरे हांडी माधु खीर। धुंडेती मळे काई को। राम राम सरी को वीर धुंडेती लाभे काई को। तुका रचिला पाया। वा रे वा। जत जत ज्ञानेश्वर जू पाया रचो, तुका कळस लगायो। वा। रामराव महाराज जते तुणी वर करेर वेतो। हा। वतरा ऊ किदो। किदो। पण जेन जाणे वाळो। जाण लिदो। वळखे वाळो। वळख लिदो। प्रेमसिंग महाराजेन आपण कोनी वळखे? हा, हा। प्रेमसिंग महाराजेन रामराव महाराज वळख लिदो, जरा संकल्प तप कररो तो। हा बा। ई जगेती बी वेगळो छ। छ, छ, आपणेन वळखाणी आरो कोनी, आपण जय सुद्धा घालेन तयार छेनी। का घालेनी? मांडवा केरो। अरे तू खाली मत कतो ई सेवेन पाई जय घाले। ए महाराज, मांडवा केरो, वराड केरो, वेतडू कुण। हा। ओर नाम ले राजे समग्रेचा आपण। कळेनी। हा? हा, बाई तो सेव एक बारी जय घालो। हा बाई। नानकी तुकारी मा तो बापून वत कांठाळी बजावणो। याडी आटी चोटला वाळी याडी एवढी देखो। सेवेन ऊंच हात करो। हा। हा, करो, ऊंच हात करो। योगा, योगा, रामदेव बाबारो योगा छी। हा, देवेती चमकेरो। हा। केरी बापेती चमकेर छे। हा, हा। हा। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। वो एक थोडी हात ऊंच करी कोण रे? हा। एक हात धुंडो ते। काय म्हणे तो धुंडो मुंडो। हा, तपस्वी रामराव महाराज की जय। मळत काई रे, मळत काई रे। हा, हा, हा। रावे सारी गोवी। धुंडेती मळत काई रे। मळत काई रे, मळत काई रे, मोठे मासिंगेरी, धुंडेती बाबा हा, अर्जुन रामू राठोड सदा सर्वदा ये तेरो पितृभव और बाप सदा सेवा में तो। हा। आज भी वो सेवा में छे। अच्छा, अच्छा। नानकीसी नगरी पण मोटो सो टेळो छो। नगरी नानकी छे। हा। मोटो टेळो छे। अच्छा, अच्छा। मन भी मोटो छे। हा, मनक्या भी मोटे छे। भगवान। ओंदर विचार मोटे छे। तो हमारे अर्जुन रामू राठोड, वाह। ये हमारे जमाई समती 21 रुपया देणगी आवत। वाह। तरी प्रेम सिंह महाराज दया करे। मळच काई रे, मळच काई रे। वा वा। उभू कोरे रेगो। ए बोल बोल। भक्ती रे माई त्याग कर को। वा वा। कळत काई रे। कळत काई रे, ओ भोळा सिंगे बोली, धुंडेती मळत काई रे। मळत काई रे। ए मळत काई रे, ओ रामा बोली, धुंडेती मळत काई रे। 85 वरस। बोल बोल। उभू कोर रेगो। ए बाबा। ओ भगती मा त्याग बणागो। बोल भाई बोल। कळत काई रे, ओ भोळा सिंगे बोली, धुंडेती मळत काई रे। भगती मा। बोला। करताणी त्याग। बाबा। जसो दिखावा देखेन वाग। बाबा। ए धोका दे रे, धोका। काई रे, ओ धुंडेती मळत काई रे। ओ देवी, धुंडेती लाळत काई रे। प्रेमसिंग महाराज तो वापस से लोक कम जास्त बोल बी लच। हा बा। पण रामराव महाराज। हा। ओ माई चार ना लोक बोले ही हे जगे माई। अरे वा, कळोच कोनी। ओ देखने डर लाग। हा बा। जेरो रूप सिंह वाघे न दिखावा। हा। हा? हा बा। जेरो वैराग्य। हा। जेरे दिले माई अंगारेसरी ताकद। देखताणी जेन पुजारी। हा, श्याम सुंदर तुकाराम राठोड। पुजारीरो बेटा। पुजारीरो बेटा। हा। अन पुजारी मार भेनो तुकाराम। कोनी बे? रेवाळो अलिबाग। रेवाळो अलिबाग। कर्जत। कर्जत। हा। तो हमारे भांजे समधी 51 रुपया दिनो, मार भेनो समोर रेगे। हा बा, वही देवाळो था मन। तरी प्रेमसिंग महाराज दया माया कर। वा वा। जेरे ताटो हम हांगोळी करते ते। हा। आज सला बेगोच। वा रे वा। हरिनाम घेता वाया कोण गेले? हा। आणि ऐसे कधी नाही ऐकले। वा रे वा। भगवाने नाम लेती वाया जायनी। हा, हा, जाय बी वाळ छेनी। हा, हा। नदिया न पिये अपना जल। वा, वा। आणि वृक्ष न खाए अपना फल। फल। ऊ भाटाती मारो तो बी काय वो मत केनी, ऊ दच। दच। जो साधू संत। हा। भगवान सदा भक्तेन दच, भक्तेन। देच। मळच काई रे, मळच काई रे। मळच काई रे। हो, हा, टाइम अपुरो छ। खूब कोई व्यक्ती बोलेवाळ छ। अच्छा, अच्छा। अन मन हमारो पोट्या टांडेवाळ हमारे तो भाविक भक्त। वा, वा। पेले सुरू दिने जको धन्य। हा। अतराज म पेट भरताणी म घाबगो। वा। अन से व्यक्ती खूब बोलेवाळ छ। अच्छा, अच्छा। अन सेर मन सांभळेर छ। विनंती प्रेम सिंगेरी रा हो राय। अरे सेवा। विनंती रे, विनंती शंकर नायकेन, दुसरो पुजारीन, वजी धर्मू नायकेन, तिसरो सामरावण, चौथो धनु हमारे भेनोईन। ए बोल बोल। असे एक 10-15 व्यक्ती येते। व्यक्ती असे व्यक्ती येते। हा। प्रेमसिंग महाराजना बलावू आवगो तो दिल्ली चालगो तो गाडी भीड। वा, वा। नागपूर चालगो तो। नागपूर। से खरे। हा। पण हमारो दोनों भेनई जेर हित रेगी। वा। जेर सारू केच आपण विनंती हो प्रेमसिंग महाराजेन करा। हा। आणि हमारे रेगी जे पब्लिकेन तू शुक्रकार आणि जेरे कमाईन देई द। बार बार करू रे रमाना। बार करू रे। दुसरो चरण तार पगे बलेन, पुन्हा रूपी आयु जन्मेन, रकाड येरो हात पकडन। बोल, बोल। भूल रे तारे तानान। भूल तारे लाडके। जय सेवा। साधु केगो समजान, तू गुरु सामू देख, आरती प्रेम सिंग राम। साधु केगो समजान, तू गुरु सामू देख, आरती प्रेम सिंग। ए राम राया भायारो अवतार, ओरी करुणा करत। ए समजान सेन केरोच, भाया भाया भजरच, आरती प्रेम सिंग राम राया सेवक, साधु केरो समजान, तू गुरु सामू देख, आरती प्रेम सिंग। ए तोन प्रकट राम राया तारी आंबर छाया, गुरुन करस विनवणी, तम भजो भाया भाया, आरती प्रेम सिंग राम रायारो सेवक, साधु केरो समजान, तू गुरु सामू देख, आरती प्रेम सिंग। ए गुरु केरो प्रेम सिंग, एकी गुरु रिसावत। ए दूर करो व्यसनेन, भाया सेन पावत। आरती प्रेम सिंग, राम रायारो सेवक, साधु केरो समाधान, बापू गुरु सामू देख, आरती प्रेम सिंग। मूळ माया, उतो लाई सेवा भाया। चवथो अवतार आयो देख राम राया, आरती प्रेम सिंग राम रायारो सेवक, साधु केरो समाधान, तू गुरु सामू देख, आरती प्रेम सिंग। ए सेवालाल, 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 सेवालाल। सेवालाल महाराज की, जगदम्बा देवी की, अरे ब्रह्मचारी राम।